प्रधान पुरुषेश्वरः नारसिंहः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वा शिवासानो भूतादिभ्यः संभवो भावनो वर्ता प्रभुः परमेश्वरः स्वयंभो शम्भुरादित्यः पुरुषराजो महास्वरः अनादिर्नो दाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेशः पद्मनाभो नरप्रभो विश्वकर्मा मनोस्ताष्टाविष्टाष्टावियोद्धवः आग्नेयः स्वधा कृष्णो लोहिताचार्यदर्शनः प्रभुधाम पवित्रं मङ्गलं परम् ईशानः प्राणतः प्राणो ज्येष्ठः श्रेष्ठः प्रजापति हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमाक्रमः अनुत्तमो दुराधर्षः कृतज्ञः कृतिरात्मवान् सुरेशः शरणं शर्मा विश्वरेता प्रजाभवः संवत्सरो व्याला वृक्षयः सर्वदर्शनः अजा सर्वेश्वरः सिद्धे सिद्धेश्वरमार्यच्युतः मृषाकमनिमेयात्मा सर्वयोगविनाशितः समात्मा संहितासः अमोघा पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृते रुद्रो बहुश्रीरामभ्रुर्विश्वयोनिषु ज्येष्ठः अमृतः शाश्वतस्थाणुर्वरारोः महातपः सर्वदा सर्वविद्वानोर्विश्वसेनो जनार्दनः वेदो वेदविद्याङ्गो वेदाङ्गो वेदविद्ववे लोकाध्यक्षा सुराध्यक्षा धर्माध्यक्षा कृता चतुरात्मा चतुर्व्यूहः चतुर्दष्ट चतुर्भुजः राजेष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजा अनवो विजयो जेता विश्वयोने पुनर्वसो उपेतो वामनः प्राणोर्ब्रह्मः सुरदूर्जितः अतीतः संग्रहः सर्गो दिशात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधो अतीन्द्रियो महामायो महासाहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यः महाशक्तिर्महादुते अनिर्देशः भूश्रीमान् श्रेयात्मा महात्रिदिग् महेशासो महीभर्ता श्रीनिवासा सतां गते अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोवियामदे वर्यत्यमनोहंसः सुवर्णो भूतगोत्तमः हिरण्यनाभः सुधाः प्रधाः प्रजापते अमृतो सर्वदृक्सिंहः सन्धाता सन्धिमोदयः अतो दुर्मर्षः सर्ता विस्तृतात्मा सुधार्यः गुरुर्गुरुतमो धाम सत्या सत्यपराक्रमः निमिषोनिमिषाकृतमे वाचस्पति हृदारहि अग्रणी रामये श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्षः सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृता संप्रवर्तनः संवर्तको नीलो धरणीधरः संवर्तको नीलो धरणीधरः सुप्रसादा प्रसन्नात्मा विश्वजगद्विश्वभुग्विभो सत्कर्ता सत्कृता नारायणो नरः असंख्यो प्रमेयात्मा विशिष्टा श्रेष्ठा सिद्धार्था सिद्धसंकल्पा सिद्धिदा सिद्धिसाधनः वृषाहि वृषभो विश्वकर्मा वृषाहि विष्णुर्वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वरमहारचा वियुक्ता सुतिसागरः सुभजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुतो वसो नैकरोगो बृहद्रो वा सुनिविष्टा प्रकाशनः ओजस्तेजो सुविद्रा प्रकाशात्मा प्रतापनः वृद्धः स्पष्टाक्षरो मन्त्रः चन्द्रासुभासरद्युति अमृता सुद्भवो वाणो सुरविन्दो सुरेश्वरः औषधं जगदासेतो सत्यधर्म पराक्रमः भूतभव्यवन्याता पानः पावनोन्नरः कामः कामकृतकान्ता कामा कामप्रदां प्रभो युगादि ऋतुगावर्तो नैकमायो महासनः अदृष्टो व्यक्तरूपश्च सहस्रविष्णुर्निवेदा इष्टो विशिष्टा श्रेष्ठा शिखण्डेन उत्सवृता क्रोधा क्रोधकृतकर्ता विश्वबाहुर्महीधरः अर्जुना प्रमुदा प्राणा प्राणतो वा स्वानुजः अपां निधिष्ठानमन्त्रमत्ता प्रतिष्ठितः स्कन्दास्कन्दरोदयो वर्णो वायुवाहनः वासुदेवो बृहत्मानो नारदेवा पुरान्दरः अशोकस्तारणः